जासू रे हागड़े जासू रे ओ भाया हागड़े जासू रे तीना। तो भाई रोनी अभी यो पाइप और ये थैली को सामान लेना और आज चली रोज अपना है की जगह पूरा पाइप फिटिंग की लाइन फिटिंग। तो राम राम भाई रोनी, एक बार फिर से तुम्हारो नया ब्लॉग में स्वागत छे। तो भाई रोनी सबसे पहले तो आज तुम लाइक करो, वीडियो का लाइक करो फटाफट, फिर उसके बाद ब्लॉग देखो। तो भाई आज सुबह सुबह सी फोड़ा फाड़ी चली रही, जहीं तो नल चली रही, नल एक तो तरी हुई रही, राधिका तरी कर रही और भाई ये फोड़ रही। भाई का कई रोका रुकी जाए एक आध ये घन सी ये काम फोड़ना कहूँगा, पर नहीं नहीं भाई देख लो पूलो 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 पलिस्तर हुई तो पूरो पलिस्तर हुई भाई। आई भी चार तरफ आई भी आई भी आई भी पूरो सब दूर हुई बस। बाहिर बाहिर बचे बाहिर दुवई साइड तो हुई बस सामने गैलरी ना काही काही बाजू उभं चल छे ला हा फोडून। अरे ना घाण सी तो एक काम फोड नाकतो काही लेण थकी रे फालतू, काही लेण थकी रे मग यो बता। हाँ यार हो मारता नहीं आओ, क्यों मारता हो भीतरच देऊंगा मैं लेना तो। काळो काळो भूस देखाई रो रे इंदारो छे। बंद करो मोटर को। हाँ आई कर यहाँ कर इना कमरा में कर यहाँ यहाँ बीच में भरा तो बीच में तू गिली जो जाए। मोटर बंद कर दा, मोटर बंद कर दे, बंद कर दे रे भाई। इतनी देर की भाई टीच टीच teach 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 करी रही और इतनी देर में कहाँ की रील बनाओ करूँ नहीं यार भाई। भाई देख लो आज के रील बनाओ का ना फटाफट के रील बनाओ, कहाँ की रील बनाओ भाई बता। तो भाई उन्होंने जस्ट रूम पर आया ने एडिटिंग करना बैठ्यो कि इतना हम राधिका फोन आई गो कि मौसी जी फाटा पछे तो उनका घर धरी आओ। अब जाऊँ यार मौसी का घर धरी ना फिर वापस से बैठूँ। और अपनी यार गाड़ी गंद दूर टेकना पड़ा यार अपने का बुलेट का, वहाँ की जगह ठेठ देखो वहाँ टेकल छे, यहाँ की जब पाए पाए गंदूरा की मारे नहीं सामने से ढंग से ये नहीं नाड़ा ही छे ने तो सीधी ज उतार दे अपन गाड़ी। तो बाकी रस्तो भी आसो छे कि कई तन गाने तो अपन वहाँ ले जावा। और एक कमेंट पड़ी कि दोस्त ने का गाड़ी मत दिया करो यो तो आम ऐसा चीज़ है गाड़ी बस चलती रही। बाकी पूरी गाड़ी ने नहीं था, सिर्फ वो मजो लेना टाइप सी मतलब हंसी मजाक का टाइप सी वो गाड़ी ने नहीं होती ना, गाड़ी ना लड़ाई में देवाज वो गाड़ी न हो, मजाक मस्ती में देर नहीं वो भी गाड़ी थोड़ी हो वो गाड़ी मारा हिसाब से तुम्हारा हिसाब से अलग होएगा। बाकी नहीं दूंगा असो भी नहीं कहूँगा साड़ो थारी बहन की असो असो भी नहीं कहूँगा बस। और भाई चलो यहाँ टिकल छे चला जा रहा छोड़ी ना मौसी का। तो भाई रोनी अभी यो पाइप और ये थैली को सामान लेना और आज चली रोज अपना है की जगह पूरा पाइप फिटिंग की लाइन फिटिंग सब सुन दो ही इकट्ठी छे सब काम एक साथ में ही जाए, लाइन फिटिंग भी और पाइप फिटिंग भी है। हाँ बुलुट पर एक कांदा वाला दही नहीं रहा भाई पाइप ना खा दो भाई जोड़ आनु तैली का बीच में धर ली। तो भाई अब वापिस जावा यार, हम वीडियो नहीं एडिट कर पाई आज तो कहीं नहीं हुई पाई। चला रही चलो चलो कहीं चाहिए चलो फिर हमको एडिटिंग करना क्यों भाई तो चाकू फंसे जाऊंगा। काल की ताजा खबर हो जाएगा कि सुनसान नहीं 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 वो कहीं का कि नहर के पास में मिली एक सुनसान लाश, जिंदा लाश, जिंदा लाश। पहले तुम मारियो का में क्यों बता री मां है तुम हाथ तो नीचे बाट यहाँ एक मंत्र बोल मार साथ में। नहीं ओम भर्गु मर्गु देवाना मुर्गाना काकड्या प्रसाद न विमल न हट दाणा। काटो स्वाहा। बट एक नीचे बटो भाई यो कहीं मांगी रो पर बताइन रो कि कहीं मांगी रो, कहीं मांगी रो तू। चाबी कहाँ से चाबी? गाड़ी की। कब दी तू ना? काल। क्यों भाई आप भी परसों गई हो, आप यो काल गई हो। कब दी तू ना? काल। काल दी भाई। थार सामने दी? नहीं दी। थार सामने दी? थार सामने दी। हां देख ले तू का दी। अरे नहीं वो यो काल तूने चाबी ली थी नहीं दी थी। हम गयो घर चली गयो तो तूने नहीं दी चाबी। चाबी ले नहीं दी। काल नहीं गयो बात छे परसों की। परसों हम तो चाबी होना दिन मिली गई काल, क्योंकि काल दिन भर यो यहाँ तो और वीडियो एडिट कर रहा था। हाँ। और काल तो आयो निकाल तो भाई काल तो हमारी बातचीत हुई नहीं थी। झूठो बोलियो निस्तो निखड़ झूठो बोलियो। बहुत बड़ो नीच आदमी, सफेद झूठ बोल रहा है। बहुत बड़ो नीच आदमी। ये 1% भी नहीं सच बोलियो। काल तू चल, काल तू कब आयो अन कब अभी तो काल बात का हुई खाई जा कसम ही नहीं दुनिया की। धोला बहुत छोटा बोला। काल आया तो हम काल चाबी ली थी तूने। कितनी घड़ी आया कितनी घड़ी आया तू? अरे कितनी घड़ी आया क्या चल परसों आया चाबी देनी भाई। देख ले भाई सो झूठ बोला। क्लियर क्लियर नहीं कहेगा अब तो एक चाबी दे उन्होंने। अब देखो माथा पड़ी रो नहीं हो अब कई रो काल को अन फिर कोई परसों को कसा कसा धोखा तो चाबी तो नहीं भाई मारी गाड़ी चाबी तो भाई हो चाबी नहीं है। जा रे ना मारा साला के नांगो करो रे एक करो नांगो एक एक पकड़ो एक साला का। ए ए ए हमारी तो भाई नोनी पूरे बाजार करीन लई है। यहाँ कई कई खवाड़ी रो रे बेटो दुई का दुई बाजार करने का था भाई इतनी देर का। देखो कई कई लई आ रे my हो रे कर तुम 100 रुपया मत गज को बाजार लई आए के काजी नहीं यार। वाह यार भाई समझा यार पूरी यार भाई देख लो केला खवाड़ी रहा भाई देख लो भाई बाजार से गपा गप केला खाए केलो खायला ना पहिला। हाँ बर हे टैलेंट देखो पूरा पूरा मेंढाम केलो पूरा मुंडाम लीरो बेटो पूरा एक बार में मका तो उपको आई जाए कि मां आयो दे काय देख रहा रे। देख लो भाई देख रहा भाई तो पूरी हंसी रहा केला खाई रहा था। हाँ आज पूरिया मिल जा नहीं यार। वाह यार बढ़िया है। एडिटिंग कर रो बाजार का महाराज। हाँ भाई हम इतनी देर को पड़ेल से दिन भर को एडिटिंग कर रो नहीं ये जाया था बाजार मन को तुम बाजार जाओ और फिर जब लग हम एडिटिंग करो। तो भाई नौनी आज रुकेल छे रूम पर बाकी आज हम रुकेल छी रूम पर और यहाँ की जग बनाल छे आज चिकन भाई देख लो पूरी अन कसो बनाल देख जर भाई खुलेल छे अच्छो लगणो चाहिए रोशन ने तो मारूंगा साला का समझी जाए। ओ हा देख लो भाई अरे बाप काई मत रहो डल्ला मत रहो वाह आयो से और भाई आई रूटीन बने रोज पूरी हो वाह यार। अरे मुद्री नब छे रे यहाँ की जगह रही उंदरी भागी अभी और मां रोटी कदी पक्की रे। ओ यार फुलका रोटी बने रहा यार तो बहिरू की जरूरत नहीं रे तो अकेले काफी छे क्षेत्र में वाह यार भाई ओम अभी जायल छे घर थोड़ो हम रोटी वोटी खाना आज तो यहाँ रोज खाज बाकी आज खाना जायल छे घर घर बोले लियो तो कि आई जा तो घर जायल छे अभी रोटी खाना यो बने रो बेटो काची पाकी रोटी देखो सिर्फ सेकेल यहाँ छे अब रोटी यहाँ देखो कसी छे भाई आसिर रहेगा बात है गैस पाती छे साड़ बना नहीं तो हेडी थी में तू काय रोज बना हम रोज बना ऐसे ही बना नहीं यार थोड़ी ज्ञान छे तुका ज्ञान छे नहीं यार आओ भाई तुमका ज्ञान छे। चलो भाई आज एडिट करना है रात भर। वीडियो कब डाला? वीडियो 4-5 दिन बाद भाई डली है आराम से डली है। बहुत बहुत धन्यवाद तुम्हारा। ठीक तो भाई नौनी अभी फिलहाल बजी रहा 3 पुरिया ये बता रहे टाइम बता टाइम क्या हो रहा है जल्दी बताओ भाई देख लो 2:52 ही रहा रात का। और फाइनली आज हमारी वीडियो मस्त एकदम एडिट हुई है। डोले वन में नींद है और मुंडे वन में कहीं नहीं है। मुंडे सब दुख रहे ऐसे जैसे चाउनी वन मेरे दुख रही है कईतन का जैसे चाउनी दूंगा ना तो नहीं हाँ गाड़ी मोट फ्री ही आएगा। तो भाई नोनी अभी तो फिलहाल में बाकी 3 बज गए। बाकी झाड़ा लगी हमको झाड़ा भाई 3 बजी गई ना। आज खायल छे भाकरी मुर्गी तो झाड़ा वहाँ खतरनाक लगे छे भाई। ले चलो रे जोर से लगी जर भाई। भाई अब जावान झाड़ा वाड़ा भट्टी ना आवान फिर सोवांगा मस्त एकदम। और 2-3 दिन में खूब से खूब ज्यादा से ज्यादा 3 से 4 दिन में वीडियो आई जाए, क्योंकि अभी थोड़ा मौका डालना पड़ेगा, को थंबनेल बनाना पड़ेगा, उना हिसाब से देखना पड़ेगा, फिर वीडियो आवेगा। टेलर पहले आई जाए, बाकी को टेलर पहले आई जाए, ट्रेलर पहले आई जाए। ले भरो बाटल लेकर जा रहा है और कहीं भी सब देखे जासूरे बायाम हगड़े जासूरे ओ बायाम हगड़े जासूरे 3 बजा जना रूम पसोया हगरी मुर्गी खासूरे बाया हगड़े जासूरे हगड़े जासूरे हगड़े जासूरे हगड़े जासूरे जासूरे भाई हगड़े जासूरे। रोनी पूरा सोयल छे, अभी 9 बजी गई और अब हम भी यही रोज घर। Tata bye bye, मिला अगला ब्लॉग में।